उतार साईं, ओडिस रज़ा जो छोरो कीअं सुतो पियो आहे ऐं ओडिस माल कीअं फसल में भेल पियो करे। अरे वकार, तू कॾहिं खां अहिड़ो मुतबर थी वियो आहीं जो मुंहिंजे फसल जी भेल पियो कराई? वॾेरा, मूंखे माफ़ कजांइ। वणे ई छांव में मुंहिंजी अखि लॻी वई। मूंखे ख़बर न आहे त मैयूं हेॾा हली वयूं। मूंखे माफ़ कजो। अच्छा, त तोखे निंड अची वई? मूंखे ख़बर आहे त तो जहिड़ा ग़रीब सिर्फ़ माफ़ीअ सां न आहिनि सुधरंदा। अरे कमदार, हिनखे ॿधी खणी अचोसि त हिनखे सबक़ सेखारियां उताक ते। तुझे पुट खे न वॾेरो ॿधी खणी वियो वकार खे वकार जी मैं फसल में पई। हाँ? वञा सोफ़, मां हींअर ई थो वञा। तोखे मां उहो सबक़ सेखारींदुसि, तूं यादि कॾहिं। ओ टड़ा पुट वडेरे जा बटुक शराब जा पी तू पाण खे खुदा जे धरती जो खुदा समझी वेठो आ। पर याद रख, ये सिंध धरती भिटाई घोट जी धरती आहे। ये सिंध धरती लाल शहबाज कलंदर जी धरती आहे। तोखे हिन सिंध धरती ते रहण जो को हक़ न आहे। मुझे मासूम बचड़े खे एक नंढड़ी गलती जे करे हेड़ी वरी सजा नहीं थी। अरे पुड़ा, पंहिंजी ज़ुबान खे कंट्रोल में रख। तूं पंहिंजे औकात जूं हदूं पार करे रहियो आहीं। तोखे कहिड़ी ख़बर त फसल जी क़ीमत छा आहे? मुंहिंजे फसल जो हिकु हिकु दाणो सोन बराबर आहे। वडेरा, जॾहिं ज़ालिम पंहिंजे ज़ुल्म जूं हदूं पार कंदो आहे न त मज़लूम चुप करे न वेंदा आहिनि। अॼु मां तोखे उहो एहसास ॾियारींदुसि जेको तो मुंहिंजे बच्चे खे तकलीफ़ ॾिनी आहे।